सरकार के तरफ से कोनो यहाँ योजना जौन बात तौन खाली कागज के तरफ रह गइल बेटे। यहाँ आम पब्लिक के कोनो सुविधा नहीं मिल पावत, खाली कोठी सरकार बना देहलस। आ ओकरा बाद यहाँ बुझी जे सरकारी आदमी बड़े तो ना आ पावस। सप्ताह लोगन एकरा खातिर कोनो कदम उठैले बनी लोगन, केहू के शिकायत कइले बनी लोगन। अब हमनी के तो देहात में रहे वाला आदमी बनी सन। अच्छा हनु अब हमनी का खेती गृहस्थी में रह चुकल आदमी कहाँ से ब्लॉक में जाई, कहाँ से जिला में जाई। हनु यहाँ जब केहू आई प्रत्याशी चाहे केहू वो विभाग के आदमी, तब हमनी का कुछ कह सकत नहीं सन। ठीक बा हनु ओहो भाग्य बाकी एगो मानी चैनल आइल बेटे जना का कहे से हमनी के कुछ मौका मिलल। हमनी सन के रउआ लोगन के आवाज उठाए खातिर इस वक्त भोजपुरी लेके आइल बनी सन। तो ये बहुत बड़ा खुशी के बात बा जे चैनल एगो आइल बटे जना से ई शब्द बात बाटे सबका मुंह पर कहल जाई, आई जाके आगे मने तकले फैली। तो ये जरूरी बा कि हमरा यहाँ माने शिक्षा यहाँ के जौन सांसद जे बा, जे यहाँ के विधायक बा, जे यहाँ के प्रतिनिधि बा, ओकरा से का मांग रखो तनी? और मांग रखो तनी जे यहाँ के विधायक जी या सांसद जी यहाँ आती आके यहाँ के देखती जहाँ यहाँ के स्थिति का बा, यहाँ का जरूरत बटे। बिल्कुल हनु वहाँ का आई। नमस्कार प्रणाम, हम ज्वाला स्वच्छ भोजपुरी चैनल के तरफ से रनिया गांव में आज गणतंत्र दिवस के मौका पर सब कोई के झंडा उत्तोलन के समारोह कइल गइल है। ओकरा हमरा समिति के तरफ से सब कोई के धन्यवाद। एंड आई लोगन तनी हमनी सन के यहाँ के समाज से पूछल जाओ कैसे कि यहाँ हॉस्पिटल बा, हॉस्पिटल में डॉक्टर के कभी उपस्थिति नहीं रहत, एकरा चलते हमारा गांव के जितना ग्रामीण बा ओकरा परेशानी होता। तो हम चाहतनी कि और बाकी सब लोग बकरों से पूछल जाओ ओकरा का परेशानी झेले के पड़ता। आई तनी पूछल जाओ। हम जनप्रतिनिधि के लगे चलता नहीं। आई बेसा चाचा ई स्वच्छ भोजपुरी चैनल के तरफ से बानी हमनी के यहाँ जौन स्वास्थ्य समिति बा, यहाँ डॉक्टर अवेलेबल नहीं खन रहत, वो बारे में रहुआ दू शब्द बोली तनी। है ना साहब करो है ना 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 एलाऊ कुछ वापस सरपंच से कमाई तो। हाँ सरपंच जी साहब कहा गए रहुआ दू वर्ड बोली रहुआ और बोली अपन वर्ड जौन बा बहुत हम सन खातिर महत्वपूर्ण बा कहीं ताकि एकर संदेश पब्लिक तक पहुंची। एकर हाँ बलऊ पंचायत अंतर्गत स्वास्थ्य केंद्र पर जो यहाँ के डॉक्टर है या नर्स है समय पर वो लोग कभी नहीं आते हैं। बात क्या है, यहाँ रोगी नहीं है। हाँ रोगी तो है लेकिन डॉक्टर रहेगा तब रोगी आएगा ना। और इसलिए कहते हैं कि रोगी नहीं है कि डॉक्टर नहीं है। आप लोग की तरफ से क्या मांग है? डॉक्टर नहीं आता है। बनी यहाँ के अपन राय रखनी है। हाँ अब सरपंच जी से मिलल जाओ। यहाँ के सरपंच बनी हमनी के पंचायत के, यहाँ के का मांग बा ये के तरफ से? आज ये बिल्डिंग जब तैयार हो गई तो यहाँ डॉक्टर का रह के चाहिए, एम्बुलेंस वगैरह की व्यवस्था होकर के चाहिए। कोनो सरकारी सुविधा अभी यहाँ प्राप्त नहीं है। सरपंच जी के तरफ से मांग रखल गई कि यहाँ सरकारी डॉक्टर हमेशा रह। अब आई हमार प्रत्याशी बानी यहाँ के बीडीसी के अरुण राय। हेलो अरे कैमरा के सामने कैमरा तो जल्दी से जल्दी यहाँ व्यवस्था किया जाए। अच्छा हाँ रहुआ का मांग बा? और मांग बाजा अच्छा व्यवस्था यहाँ किया जाए, सबसे यहाँ डॉक्टर के जल्दी जितना जल्दी हो सके व्यवस्था किया जाए। ठीक ठीक ठीक। अरुण जी के रहुआ लोगन सुननी है लोगन। अब आई लोगन हमार मुखिया प्रत्याशी दामोदर भैया सबसे लोकप्रिय पूर्व बीडीसी रह चुकल बानी यहाँ के। बोली क्या कहेगा बा यहाँ के डॉक्टर के बारे में? डॉक्टर तो एजा कहियो ना आवेला लो। डॉक्टर कहियो ना आवेला लो। तो रउर का मांग बा? मांग भाई डॉक्टर हमेशा रहे के चाहिए। अच्छा आवे के चाहिए। ठीक बा बिल्कुल, ताकि पब्लिक का वो से फायदा हो के दवाई करे के चाहता नहीं रहुआ। अभी हमनी सन के से कोनो यहाँ योजना जौन बात तौन खाली कागज के तरफ रह गइल बेटे। यहाँ आम पब्लिक के कोनो सुविधा नहीं मिल पावत, खाली कोठी सरकार बना देहलस। आ ओकरा बाद यहाँ बुझी जे सरकारी आदमी बड़े तो ना आ पावस। सप्ताह लोगन एकरा खातिर कोनो कदम उठैले बनी लोगन, केहू के शिकायत कइले बनी लोगन। अब हमनी के तो देहात में रहे वाला आदमी बनी सन। अच्छा हनु अब हमनी का खेती गृहस्थी में रह चुकल आदमी कहाँ से ब्लॉक में जाई, कहाँ से जिला में जाई। हनु यहाँ जब केहू आई प्रत्याशी चाहे केहू वो विभाग के आदमी, तब हमनी का कुछ कह सकत नहीं सन। ठीक बा हनु ओहो भाग्य बाकी एगो मानी चैनल आइल बटे जना का कहे से हमनी के कुछ मौका मिलल। हमनी सन के रउआ लोगन के आवाज उठाए खातिर इस वक्त भोजपुरी लेके आइल बनी सन। तो ये बहुत बड़ा खुशी के बात बा जे चैनल एगो आइल बटे जना से शब्द बात बाटे सबका मुंह पर कहल जाई,
आई जाके आगे मने तक ले फैली। हाँ तो ई जरूरी बा कि हमरा यहाँ मतलब रउआ शिक्षा यहाँ के जौन सांसद जे बा, जे यहाँ के विधायक बा, जे यहाँ के प्रतिनिधि बा, ओकरा से का मांग रखो तनी? और मांग रखत है जे वहाँ के विधायक जी या सांसद जी यहाँ अती आके यहाँ के देखती जहाँ यहाँ के स्थिति का बा, यहाँ का जरूरत बटे बिल्कुल है नो, वहाँ का आई तो के बाद हमनी के अपन बात रखी सन। ठीक बा, बहुत बहुत धन्यवाद रहुआ अपन राय खातिर। तुम बहुत चेक करवा दी पहले। आई लोगन सब कोई के राय सुनला के बाद हमारा गांव के एक बहुत ही सम्मानित आदमी, बहुत ही रिस्पेक्टिव आदमी भरत चाचा के समय सुनल जाओ। बताइए भरत चाचा, रउआ यहाँ के जौन व्यवस्था देखा तनी उसे खुश बानी कि कुछ मांग चाहत तनी? व्यवस्था सब तो आदमी खुश बा। हाँ अब इलेक्शन के समय नजदीक आ गइल बा, ना हम कोनो कैंडिडेट बनी, हाँ एक वोटर बनी। हाँ सब जनता से हमारा यह अनुरोध बा, वही आदमी के जितावल जाओ कि जो मतलब पंचायत के काम करे। एकरा अलावा हमारा कुछ नहीं कहे। चलिए बहुत बहुत धन्यवाद। अब भाई हमनी के जिला परिषद प्रत्याशी बहुत ही कर्मठ रहनी, यहाँ के बहुत मतलब कहल जाए कम मार्जिन से यहाँ के हारल बनी, लेकिन ई बार यहाँ के उम्मीद बा कि फिर से जीते। चलिए रउआ बताइए अपन का यहाँ के कोनो समस्या बा जो रउआ उठाए के चाहतनी? जो गणतंत्र दिवस का आज दिन है, इस पर हम लोग सब जो है से पूर्व जन्म से जो आ रहा है, हाँ। 70-82 बरस। हाँ उसके बाद यहाँ का जो व्यवस्था है, हाँ हाँ डाक दर हाँ यहाँ पर नहीं है, हाँ टाइम से नहीं हो रहा है। एकरा चलते रउआ लोगन के परेशानी झेले के इससे पड़ेला। परेशानी बहुत है कि जो यहाँ पर व्यवस्था यदि हो तो यहाँ का पंचायत का ही अपना सब यहाँ सुरक्षित देखा जाने का कहीं न पड़े, अपने पंचायत का लेवल में सब व्यवस्था हो, यही है। और अपना पूरा जिला परिषद क्षेत्र संख्या के पूरा पब्लिक के जिला जो है सो हम जो है से गणतंत्र दिवस के पूरा बधाई है और शुभकामनाएं है। और हम अपने अगला में जिला परिषद से तो थोड़ा सा ही वोट से पीछे हो गए, सेकंड पोजीशन में। अब फिर यदि 8 पंचायत से दौड़ा करेंगे और उसको सब पब्लिक से सलाह लेंगे और काम जो है सो दिल खोल के यदि आएंगे सत्ता में तो करेंगे। चलिए चलिए बहुत बहुत धन्यवाद राहुल। हमने ये शुभकामना रही कि रउआ एक बार जीत के आई, और अभी तक का कुछ कैले बानी और का करे के चाहतनी हमनी के जनता खातिर, यहाँ के राय रखल जाओ। बताइए। देखिए हमार मैंने यह सोच बा जे एक और विकास हो, एकरा के बहुत पहले हम एकरा के हमनी के अपना मीटिंग में रखले बनी। अच्छा ये जो डॉक्टर के व्यवस्था नहीं है, हाँ स्वास्थ्य केंद्र, हाँ एक और नाम स्वास्थ्य केंद्र ही है ना बाबा पंचायत में। पंचायत के मिनी स्वास्थ्य केंद्र बा, ये बा यहाँ डॉक्टर उपस्थित नहीं रहत। बहुत पहले कहले रहनी जे जब एक और जंगला सब टूट गइल बा, सब जाके प्लास्टरा सब झड़ गइल बा, एकरा के मरम्मती के हम मांग कैले रहनी। बाकी अभी तक वो भइल ना, जिला में एक और प्रोसीडिंग लिख के गइल बा। अब देखिए एक और कब हो जाता। अच्छा अच्छा, तो रउरा उम्मीद का बाकी कब तक बहुत जल्दी हुई, बहुत जल्दी हुई। चलिए बहुत जल्दी। अब चुनाव का पहले ही हुई कि बाद में हुई? चुनाव का पहले हो सकता। बहुत ही बुजुर्ग और बहुत सम्मानित आदमी बाबा से पूछा तनी सन कि यहाँ के जौन समस्या बा ओकरा बारे में यहाँ के का राय बा? हाँ शिकायत का बा, स्वास्थ्य केंद्र पर ऐसे ही सुनसान पड़ल बा, केहू कभी आवता कभी नहीं के आवत हैं। एकरा के सुधार होके के चाहिए, सुधार करे के चाहिए एकरा के हैं। और इलेक्शन के टाइम में सारा लोग दौड़ रहा बा कि हमारा वोट चाहिए, हमारा वोट चाहिए, लेकिन एकरा के देखे वाला केहू नहीं है हैं। तो एकरा के देखे खातिर ऐसी करे के चाहिए। बहुत बहुत धन्यवाद रहुआ अपन राय रखे खातिर। अभी झंडा तोलन में सुबह से लेकर शाम तक यहाँ के नेता बड़े जब भी इलेक्शन के टाइम आवेला तो कहले कि हई कदम हऊ कदम, कुछ ना होला। हाँ अभी भी यहाँ के बीडीसी बानी, यहाँ खड़ा बानी, कहनी जे हई बहुत जल्दी एक थी में आ जाए। अब इलेक्शन के टाइम आइल बा तो सबे कोई कहता है कि डॉक्टर बोला देम हई कदम हऊ करेम, भाई कुछ ना होला। ठीक बा, और कुछ राउर मांग बा कोनो ना? ठीक बा। और एक्टिव आदमी बानी पॉलिटिक्स में, यहाँ के काफ़ी योगदान बा, यहाँ के गांव के डेवलपमेंट में बहुत कुछ काम कैले बानी, जना के हमनी के काफ़ी आभारी रहे सन। अब यहाँ के राय
लेहल जाओ। देख कुमार भैया रउआ यहाँ के समस्या से मने रउआ वाकिफ तो बढ़ ही बानी, यहाँ के रउआ रात दिन रहे वाला आदमी बानी, रउआ का चाहतनी जे और काय में बदलाव होखो जना से समाज में चाहे गांव में लोग के सुविधा पहुँचो। एकदम रउआ के सब कोई सुनता, भोजपुरी जंक्शन के जितना हमारे श्रोता बढ़े सब कोई सुनता। विकास के जरिए होला, विकास के जरिए नौजवान के ही प्रति होला। और चुनाव में प्रतिनिधि जोन बनेले जोग आदमी होके के चाहिए। बिल्कुल बिल्कुल। जब जोग आदमी होई ओकरा लगे दूगो क्षमता होके, या तो त्याग होके ना तो संपन्न होके, बिल्कुल तबे विकास के बढ़िया रूप मिलेला। रउआ कैमरा के देख के बोली। हाँ, कैमरा के देख के हम बोलतनी। हाँ, कैमरा देखिए। अभी के राजनीति जोन बा, बिहार के बा, गांव के बा, पंचायत के बा, पंचायत में चुनाव 3 स्तरीय हो गई। पंचायत में मुखिया, जिला में जिला परिषद में प्रतिनिधि प्रमुख हो गए। 3 स्तरीय से विकास पंचायत के होला। कहे के मतलब कि जब भी चुनाव होता, अगर जोग आदमी निखन चुनाव में अगर आवत तो विकास बढ़िया नहीं के हो पाओ। बिल्कुल, और बात कहल सही बा। हमनी के अगर जोग आदमी आवे तो विकास होई कहना। हमनी के काम भइल प्रतिनिधि के चुनल, लेकिन अभी राउर ये जौन कहे प्रतिनिधि बानी रउआ, ये पंचायत के बाकी श्रोता चाहे बाकी जितना भी कुल जनतागण बने ओकरा खातिर का शुभकामना देवे के चाहतनी 26 जनवरी पर? पहिलका तो 26 जनवरी गणतंत्र दिवस के हार्दिक शुभकामना बा। ये पंचायत के विकास होके के चाहिए, हर एक चीज पर ध्यान लोग देवे के चाहिए। बिल्कुल। पब्लिक के जागरूक के हो, जानकारी के हो, एक कुली के जानकारी देवे के चाहिए। जैसे कि रउआ पंचायत भवन एकरा पहले बीडीसी रहल बानी, तो एमे बहुत हमनी सन के काम मिलल बा, हमनी के सब काफी संतुष्ट भी बानी सन, सब जनता खुश बा। सबसे जरूरी बा पंचायत भवन के निर्माण। हाँ। जौन की ओसे विकास के काम नहीं के होत, केहू भी अधिकारी बा पंचायत में आवत नहीं के। सफा लूट खसोट चारी ओर मचल बा। दलाल लोग के एकदम तूती बोलता। हाँ तो दोसर का साफ सुथरा आदमी के साफ सुथरा आदमी के राजनीति में आयल जरूरी बा, सबसे विकास हो। चली धन्यवाद। स्टार्ट हो गए तो बाकी सब लोग के लोगन सुननी है, लोगन तमाम तरह के जितना भी कुल प्रतिनिधि लोग रहा सब कोई के सुननी है लोगन। समाज अच्छा स्वास्थ्य केंद्र के बारे में सब लोग अपन छोटा छोटा राय रखल हो, जरा जगह बुझाई लोग मांग रखल हो। हम अपना तरफ से भी मांग रखे गांव के चाहे जे पंचायत के जे भी मुखिया बा। अभी तो हमार दीपक भैया बानी यहाँ के सबसे युवा और कर्मठ उम्मीदवार भी बानी, और वर्तमान में यहाँ के मुखिया भी बानी। तो यहाँ के हम राय रखल चाहेम। और यहाँ के सबसे पहले तो जितना पंचायत के कुल श्रोता बारे चाहे वोटर बारे ओकरा के रउआ का मैसेज देम जे आवे वाला समय में रउआ काफी फायदा होको? पहिलका बात तो आराम करम ई बात से क्या 26 जनवरी है जी। हाँ, तो रिपब्लिक डे है। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद रउआ के रिपब्लिक डे के। सबसे पहले हमनी के अपन बलहम पंचायत के पंचायत भवन पर झंडा फहराव गनी है सन जी। ताकि जब मान ली कि हम उम्मीदवार बनी मुखिया के चाहे अभी प्रभार में बनी, तो सबसे पहले पंचायत भवन पर झंडा फहरे के चाहिए, वजह फहरावे गनी है। वजह से फहरा के अपना स्वास्थ्य केंद्र पर रहनी है, अपना स्वास्थ्य केंद्र पर रहनी है। और स्वास्थ्य केंद्र पर माननीय सरपंच साहब द्वारा झंडा वितरण भले फहरावल गई हटे। बिल्कुल। और माने कि माने अच्छी तरह से प्रोग्राम बीतल हटे। और रहल स्वास्थ्य केंद्र के बारे में, तो स्वास्थ्य केंद्र के बारे में हई राउर जोन हई भवन बनल बटे, कि अपने माध्यम से अपने माध्यम से हई भवन हमनी के बनवैले बनी सन, महाराजगंज के ठेकेदार रहनी है। अब रहल एमे के एनएम खातिर, तो एनएम के दियाइल बा, माने लेटर गइल बटे कि वहाँ के कम से कम महीना में 1-2 दिन आके यहाँ टाइम दी, विजिट करी, माने वहाँ के व्यवस्था टोटल चीज। महीना में 1-2 दिन का है, वो उनका अधिकार बा कि जब उनका शेड्यूल हो ओकर बाद आई। शेड्यूल ऊ तो पत्र वो सही कहता नहीं, शेड्यूल के हिसाब से आई। हाँ, उनके मांगी ना एजा वहाँ लोग के सब व्यवस्था बा, माने रूम, किचन, बाथरूम, पर्सनल केबिन, हाँ सब कुछ के बाटे। लेकिन वहाँ के अपन वजह रहनी क्या कहते तनी फाका जगह में पड़ जाला। और एकरा आगे और एनएम साहब से हम आगे डिस्कस करें कि वहाँ के आके पंचायत में अपन टाइम कुछ व्यतीत करें। जय हिंद, जय भारत। चलिए, अभी वर्तमान मुखिया श्री दीपक बाबू के हमनी के सुननी सन, यहाँ के राय रहा कि यहाँ के सब व्यवस्था सही होको।
और यहाँ के शुभकामना देनी हम पूरा पंचायत के जितना भी वोटर बाड़े, जितना भी नौजवान साथी बाड़े, माता बहन वा लोग, चाहे बुजुर्ग हमनी के दादा वालों, सब कोई के यहाँ के शुभकामना देनी अपना तरफ से। अब स्वच्छ भोजपुरी के तरफ से हम रुआ सब लोग के ज्वाला कुमार सब कोई के बधाई देता नहीं गणतंत्र दिवस के मौका पर। हमनी के उम्मीद बा कि आगे भी ऐसे ही उप स्वास्थ्य केंद्र है हमनी सन के अपना तरफ से ये ऑर्गेनाइजेशन करते रहे। हम सन झंडा फहराए के जिसमें हमनी के सारा पूरा गांव के जितना युवा साथी बाड़े चाहे बुजुर्ग लोग सब हमनी के सपोर्ट कैला सा। वार्ड साहब भी तनी आई 2 शब्द रउआ रख लो। अब आई एगो और प्रतिनिधि हमनी सन के 3 नंबर वार्ड के वार्ड कमीशन जी, नाम राउत का पड़ी शिव कुमार जी। अब शिव कुमार जी से हमने यहाँ के राय रखल जाओ कि यहाँ के समाज के बारे में चाहे ये पंचायत केंद्र के बारे में का रखत तनी, और वह यहाँ के ऑर्गेनाइजेशन देखनी है उसमें राउत का मतलब रुआ का सब कोई के देवे के चाहता नहीं शुभकामना वो अपना तरफ से रखी। हम सबसे पहले गणतंत्र दिवस के हम बलहू पंचायत के सब लोग के शुभकामना देवे के चाहता नहीं। बिल्कुल धन्यवाद हमारा सब जनता की तरफ से रहुओ के। हमने के सबसे पहले बलहू पंचायत भवन जौन बनल बा वहाँ झंडा फहरौनी है सब। बिल्कुल। आ ओकरा बाद मुखिया जी मर गइल बनी वहाँ के सिंधानजी दियाइल है। ओकरा बाद हमने के यहाँ नहीं है सब। आ जौन कुछ देखनी है सब बढ़िया देखनी है सब। आ जौन कुछ लोग कहल है वो समाज खातिर बढ़िया कहल है। चलिए बहुत अच्छा धन्यवाद। मना ऊपर विचार करे के बा काम हो जौन है स्वास्थ्य के बनल बा। देखिए रउआ ये पंचायत में एगो अहम रोल में बानी, रउआ वार्ड कमीशन बानी, अपना तरफ से रउआ का प्रयासरत बानी कि जितना भी समस्या बा एकरा के जल्दी से जल्दी खत्म कर जाओ। मैंने हमने के तो यह विचार बा कि जौन भी समस्या बा वो जल्दी निदान होकर यह बा। और कुछ राउ राय जौन चाहेम कि ये पंचायत के लोग खातिर मांगल जाओ, ये पंचायत से ऊपर के प्रतिनिधि बा जैसे वार्ड विधायक भइले, सांसद भइले, वो लोग से कोनो राउर मांग तो हमने के बहुत कुछ कैले बनी सो। जैसे अपना पंचायत में अभी रोड बढ़िया नहीं खे, इहो विधायक जी से हमने से बात करनी सो, दुबे जो विधायक वहाँ जाके बात करनी सो कि हमने के पंचायत में अभी रोड जौन बा जौन सब अभी ईटाकरण से अभी कुछ ना भइल, पूरा जंजरे बा। एहू के मांग हमने के विधायक जी से कैले बनी सो। आ हेम नारायण सर उनको लोग गनी सो, मगर अभी कुछ भइल ना। चलिए ठीक बा। और कुछ और समस्या हो